सत्यवान का प्राण बचाण खातर यमराज ने सावित्री देवी चणा खुवाया भिगोड़ा। राम राम बेणो, जेठ को महीनो लाग रियो है। जेठ के महीना में माउस आवे, बड़ माउस आवे। बड़ माउस ने वट सावित्री व्रत करीजे, बड़ माउस ही कहीजे। इंगो व्रत और पूजा विधि थाने मैं बताऊं केसर नानी माँ के चैनल पर। आ केसर नानी माँ की चैनल पर आ बताईड़ी है बांगी पूजा विधि, और थाने बाऊं कहीजी कोनी तो मैं सुनाऊं थाने, पूरी सुणियो। पूरी प्रेम की है, पूरी ध्यान की है बेणो, वट सावित्री को व्रत करीजे। आपां क्यां खातर करां के पति की लंबी उम्र होवे। सावित्री देवी कित्ती सत्यवान को प्राण बचा ली, तो आपां एक व्रत करां तो पति की लंबी उम्र होवे, आपणो सुहाग लंबो होवे, सुहाग भाग बणाई राखे के। अर आपां जियां जीते कह दे भाई सुहागण ही जावे तो भागण ही जावे के। आ बात केवे तो आपां सुहाग की आपां लंबी रक्षा करस्यां, तो इंगी पूजा विधि वट सावित्री की आपां बड़गी पूजा करस्यां माउस के दिने तो आपां ने फल मिलसी। वा कथा थाने केस्यूं पूजा विधि केसर नानी माँ के चैनल। बियूं थे पूजा विधि पूरी सुणियो, ध्यान लगा के सुणियो, प्रेम हूँ सुणियो और पूजा विधि करियो। और केसर नानी माँ के चैनल नूं जुड़ता रहियो, वीडियो लाइक करियो और शेयर करियो, सब्सक्राइब करनो ना भूलियो बेणो। और थाने आशीर्वाद मिलसी केसर नानी माँ को, थे पूजा विधि जरूर सुणियो और व्रत करियो बेणो, यूं फल ही मिले कि दिन में ही व्रत खुले, सारा दिन में बित्ती देर तो जनानी भूखी रह सके। अर आपके व्रत कर्या हूँ पति की लंबी उम्र हुवे, घर में सफलता हुवे, सुख संपत्ति हुवे। इम किया ब्रह्मा और विष्णु महेश, इम सारा देवता को नाम लीजे और पूजा विधि करीजे। के कई करे नी के गौरी पुत्र दायनी, सदा भवानी दायनी, गौरी पुत्र गणेश। पांच नाम मेरे देवता के लियो और ब्रह्मा विष्णु महेश। तो सारे पांच नाम देवता का आ जाएगा, गौरी पुत्र ही आ जाएगो, सब का ही आ जाएगा, तो आपने फल ही मिल जाएगो। अब थाने मैं पूजा विधि बताऊं तो बेणो, बड़ माउस के पहले दिन थे मेहंदी लगा लियो, मेहंदी लगानी जरूरी है। कोई बहन भी दूर है, बड़ पुराणो कोनी, नयो लगाएड़ो है, तो 12 साल पुराणो होनो चाहिए। बड़ को पेड़ जितो ही पुराणो होसी, बिंगी पूजा करस्यां नी, बिमी आपके देवी देवता को बासो हुवे। छोटो हुवे, बिंगी पूजा कोनी होयोड़ी हुवे, पानी कोन घलेड़ो है, तो बिमी है कि आपां ने फल कोन मिले। जितो पुराणो बड़ होसी नी, बिंगी पूजा करनी चाहिए। तो आपां नहीं हुवे तो डाली मंगा लियो, भी दूर है, जाइजे कोनी। कई बेना रलगे करां तो घरे बैठ के आराम हूँ कर ले, पर करियो जल्दी बेणो, मोड़ो ना करियो, क्यों बूढ़ो सूरज चढ़ाया कोन कथा सुणीजे, जल्दी सुणे बितो ही धर्म हुवे और पुण्य हुवे के। डाली ल्या के गमला में लगा लियो, क्यों सावळ तो परिक्रमा लाग जी, सावळ ध्यान हूँ आपणे बिंगे चूंदड़ी चूड़ी चढ़ास्यो तो बाद ध्यान हूँ पूजा विधि हो जी। और बेणो सामान लेके जाइयो के पहले दिन चणा भे लियो, काला चणा और चावल भे लियो, चाहे पीस के भे लियो, क्योंकि दूसरे दिन आपां माउस हुवे तो ना मिक्सी चलावां ना चाकी चलावां, चावल पीसां क्यों, या भी भेगे रगड़ लियो सीधा ही। बाने बनानो पड़े बिंगो लेप सो, तो आपां ने चढ़ानो पड़े बड़गे। तो थोड़ा आपके चावल भेगे या पहला पीस के भे लिया, बीम हल्दी रला के बो बना के ले जाइयो। बो की है कि पिंपल बिंगे बड़गे आपके सत्यवान सावित्री को चित्र बनाईजे और बिंगे हाथ का आपणा थापा लागे, क्यों बिंगे लगानो चाहिए। और चणा ले छानी भिगोगे तो बे चणा आपके बिमी देईजेगो भी, ब्राह्मणी देस्यां बो भी देईजेगो और बटे चढ़ागा। सत्यवान का प्राण बचाण खातर यमराज ने सावित्री देवी चणा खुवाया भिगोड़ा। तो बी हूँ बा सागे जाबो करी, बिने ध्यान कोन लाग्यो, सत्यवान बिने आशीर्वाद दे दियो। तो ओ बेणो प्राण बचाण खातर हुवे, चणा ना भूलियो, जरूर भिगोइयो। अर आपके कोली में ले जियो, थाल में सारो सामान सजा लियो, के के सामान थाने मैं बताऊं। के रोली मोली चंदन, अर आपके काचो सूत ले जियो भी, बड़गो पेड़ मोटो है तो मोटो सूत पलेटीजे, पूरो सूत पलेटीजे, इतो ले जियो बेणो। और पीले रंग को धागो और बना के ले जियो के एक तो आपां भी सावित्री के नाम की बठे पिंपल को बड़गो पत्तो तोड़ीजे कोनी तो टूटेड़ो हुवे तो बिंगे पलेट के बो टंगे, बो गेणो गांठो हुवे। एक पत्तो आपां लेगे, चाहे आपणे जूड़ा में लगाओ, क्लिप में लगाओ, आपणे जित्ते कहानी सुणस्यां, जित्ते आपणे व्रत खोलस्यां, सिर में लगानो चाहिए। आपां सिरगे में भी चुनरी के नीचे आ जैसी, वो जरूर मेलनो चाहिए। और आपके सामान ले जो के दो पंखे ले जियो, एक ने तो भाई सत्यवान को पून घाली, बड़ ने पून घलसी, एक आपके घरे ल्यास्यो वापिस, वो ब्राह्मण दे दियो और बिना आपके पति ने पून घले। क्यों सत्यवान ने घाली बने ज्यूं आपणे पति की रक्षा करने खातर आपके पति ने पून घले। और थाली के मां एक दर्पण, रोली, मोली, चूड़ी, चूंदड़ी, अर आपके एक जो फ्रूट हुवे नी, तो कबो हुवे चिणा भिगोड़ा, बे ले जांगा नी तो बे आपां ब्राह्मणी ने देणो। और एक घड़ो पानी को, कोई फल है, फ्रूट है, खरबूजो है, की ले जो, भई जको आम देवो बढ़िया देस्यां तो आपां ने भेणो बढ़िया मिलसी। के एक दिन ही देणो है, ब्राह्मणी ने देणो है तो पुण्य हो ज्या। आपां यां कर ल्यां, ओ तो के देवां टाबर खा लेसी, तो टाबर तो जवान होसी तो ही खासी, मोटा होसी तो ही खासी, कमाई तो ही खासी, आपणो कमायोड़ो ही खासी। तो एक जे आपां अच्छो फल फांट के देस्यां तो आपणो बहुत धर्म होसी, बो ही आपां ने अगोतर में मिलसी के। अर भेणो सामान सारो ले जियो, रुई की बत्ती कोन बटीजे बी दिन, सरस्यूं को तेल को दियो कोनी हुवे, घी को दियो जगाणो होसी। और जको काचो सूत होसी नी, बींगी बत्ती बट के बीमें लगा लियो। कपूर की टिकड़ी ले जियो, सुपारी ले जियो, के एक तो गोरी पुत्र बणसी रे गोरी बणसी। क्यों ना ही हुवे तो जड़ गी पीपल बींगे बड़गी पेड़ के नीचे जे माटी हुवे बींगो बणा ले, चूआ नाल पलेट ले, बड़गो पेड़ वो पत्तो रख दे, बींगे ऊपर पेल पोत जावते ही सोणी झाड़ू झूड़ू काढ़ के अर बो ही रखे अर पाणी घाले तो चोखो ले जियो भेणो, डोलू भर के ले जाइयो, तांबे को लोटो ले जाइयो। बींऊं आपके ठेठ तक पहला साफ सफाई करके सोणी जगह करके बिछाण भी के ले जियो, ऊपर बैठियो, चार भेनां रळ के जाइयो तो कहाणी को आनंद आसी। पूजा करस्यां तो आपां ने बढ़िया ठाठ हूँ आसी, कोई भूली चूकी हुवे तो एक दूसरी हूँ बता दिया, एक दूसरी हूँ सामान ले लिया कर। तो पाणी चारूं मेर ढालणो है। आपां यां सदाई तो एक जगह बैठ के ढाल दियां, तो आपणे बड़ पीपल जेठ के महीना तरबीणी जरूर सींचणी चाहिए। जो 20 दिन तो बड़ सींचांगा तो चारूं मेर पाणी घालियो भेणो, बढ़िया तरियां दूध घाल के, पाणी घाल के, छूतो सूणो घाल के और मिश्री का दाणा, चाहे कीं लेजो भी, बाजरी का दाणा कीं लेजो तो वो आपके चढ़ाइयो। मीठो भोजन बणा के ले जियो, चाहे गुलगुला हो, पूड़ी हो, मठी हो, कीं बणाओ या कोई मिठाई मोल वाली मंगा लियो। क्यों बा बी दिन भोग लागसी सत्यवान सावित्री के, वो भोग लागसी, यमराज जी जीमसी तो आपणे पति का प्राण बच जाएगा। कोई भी हुवे संकट हुवे तो आपणो संकट कट जावे, लंबी उम्र हो जाए, आपां लंबो सुहागी चावां तो आपणे ई खातर हुवे बा। और फेर पहले दिन जागे भेणो इतो सामान ले जागे, सूणो बिछागे, सब जगह करगे, पेल पोत करियो के काम है थे बींगे सूणो आपके जको चावळां को लेप लेजो, हल्दी घाल के बींगो बणाइयो। एक चित्र तो सत्यवान को और एक सावित्री को। बींगे एक तो छोटी चूंदड़ी ले जिया, 10 रुपया की सूणी चूंदड़ी माता जी की आवे, बा लपेट दिया बा सावित्री की, और पीले रंग को कपड़ो वो सत्यवान को। एक गमछो और जनेऊ ले जिया, वो एक कर चढ़ा दिया, वो बाद में आपणे पंडित जी ने देई छी। जको सामान देस्यां सिणगार को, चाहे कोई साड़ी पूगे, सूट पूगे, कीं पूगे, घड़ो देस्यां, पंखो देस्यां, दर्पण देस्यां, तो बींग मां चाहे साड़ी सूट हुवे तो नहीं हुवे तो भेणो की कनी एक कब्जे को टुकड़ो हुवे, सूती भले दुपट्टो ही हुवे, वो ही ब्राह्मणी देस्यां तो आपणो पुण्य लिखीजेगो और धर्म होसी, वो देणो जरूरी हुवे के। अर आपके जद आपां कथा सुणस्यां, पहला पाणी घालियो, फेर बींगे एक पत्तो मेल के गणेश जी बणाइयो, रोळी मेल, वो मेल के सुपारी गे मां गोरी बणाइयो, बांगे तिलक करियो चंदन को रोळी को। अर जको भी आपां प्रसाद ले जा मिश्री को, वो बांगे चढ़ाइयो। अर फेर बींगे मां चणा, बींगे मां पेड़ के मां चढ़ाइयो, बांगे तिलक करियो चंदन को रोळी को, जका बे थापा लगाओ, बे थापा लगाइयो। अर बांगे सूणो तिलक करियो सत्यवान सावित्री के, पेड़ के मां लगाइयो, काचो सूत पलेटियो। अर पीळो तागो हुवे जको काचो सूत को, वो 12 तागा लड़ा होणा चाहिए काचा सूत का। पीळो अर हल्दियो रंग के ले जाइयो, रंग के अर आपके ले जियो, बींग मां एक पत्तो पलेट के बड़गो और बठो सावित्री के चढ़ा देवे। भई ओ थारो गहणो गांठो है, थे पेरो और म्हाने पराओ के। अर एक पत्तो आपके ले लिया, अर एक काचो सूत वो पीळा रंग होसी, वो आपके कठे ही रख लियो, हाथ में पलेट लियो, आपके कन्ने राख लियो, पल्ले बांध लियो। अर बे चणा जित्ता काणी सूणा भेणो बित्तो पाणी घाल दियो, तो जद आपके बे चणा आपके थोड़ी रुमाली में बांध ले, क्यों नया वस्त्र होसी, पीळा रंगो पेरो, लाल रंगो पेरो, तो रुमाली में पलेट के फेर आपके यां पलेट के अठे टांग ले। सावित्री आपके झोली में टांग राख्यो, जद आपके कन्ने ही रह्या तो बी यमराज ने खोया, सत्यवान ने खोया तो बण बींगो प्राण बींगो पूठा लिया। 1 साल की उम्र ही तो ही देख प्राण लंबी उम्र कर दी। आपां भी सतगियां भेणो, आपां भी व्रत करां, पति की खातर चौथ को व्रत करां, जियां यो व्रत करीजे आपणे करियो। दियो करस्यो, धूप करस्यो, अगरबत्ती करियो और कपूर जरूर जगा के आरती करियो। आपां रख के सामान थाली के मां दियो करस्यां, करगे तिलां को करो, देसी को घी को करो, अर करगे, अर फेर आपां आरती करस्यां, बे चणा चढ़ाइयो। परिक्रमा भेणा लगाओ, तो चाहे सात लगाओ, चाहे 11 लगाओ, किंगी शक्ति हुवे तो 21 लगाओ, क्यों आजकल हुवे कोनी, चक्कर आण लाग जे। बूढ़ा बडेरा तो फेर ही तकड़ा हुवे, फिर बड़ों ने पकड़ पकड़ के ही लगा दे। जित्तो भी लगाओ नी फेरी तो सारी भेना, चार भेना रेडी हुवे तो भजन गावती जाओ। अमावस गो आवे तो अमावस गो गाओ, ग्यारस गो गाओ, राम गो गाओ, ना ही कीं नी आवे तो नारायण नारायण जरूर बोलो। नारायण नारायण बोलस्यां, जय श्री कृष्णा बोलस्यां, राम राम बोलस्यां, सीताराम बोलस्यां, तो वो ही आपणो नाम आसी। ब्रह्मा विष्णु महेश सारां को नाम लियो। जित्ते भी पूजा करस्यां नी, जित्ते आपके और कोई बात ना करियो। जित्ते ब्रह्मा और विष्णु और महेश पांच देवता और सत्यवान सावित्री यमराज म्हारे पति की रक्षा करियो, दया करियो, म्हारे घर में सुख संपत्ति दियो। नाम लेबो करे, जित्ते बा पूजा को श्रेय करबो करे। फिर आपके लास्ट में पंखे की पून दियो बेणो, दो पंखा ले जाइयो, एक तो बठे नीचे बठे में दियो, बड़ गे पेड़ के नीचे, फिर एक पंखो बिन ब्राह्मणी ने दे दियो, एक पंखो घरे ल्यागे पति ने पून दियो। अर बिन घड़ो दे के आइयो, जको भी आपणा सामान दईजे नी, पूगे नी, कभी मैं अन्न देऊँ, धन देऊँ, जको सामान पूगे वो बिने जरूर दियो। जितो थोड़ो बहुत तो ब्राह्मण के घरे देणो ही चाहिए, वो आपां ने पुण्य हुवे, धर्म हुवे। भजन चार बेना रलगी अर पूजा विधि करी है तो बेणो चार बेना कोई भजन ही गा के आइयो। बड़ गे नीचे गा सकां, पीपल नीचे गा सकां, जे मिंदर हुवे तो मिंदर में गावां। 20 दिन आपां जे भजन भाव राम गुण गास्यां सारो दिन है, तो आपणो कितो ही पाप करेड़ो वो धुप जासी, कितो ही संकट आयोड़ो सी वो कट जासी। पति का संकट हुवे दूर रेवे, बापड़ा काम करता हुवे, हर कठी जावे। आपां तो घरे बैठा वां मोड़ो कर दियो, मोड़ो आयो, बेगा कोनी आया, कद लाग्या डिकने, रोटी ठंडी होगी, वो हो गयो, वो हो गयो, बे ही बापड़ा जावे, किता किता मिले, रोडां पर जावे, कोई गाड़ी और मोटरसाइकिल है, किता बच बच के जाणो पड़े। तो आ रक्षा आपां ज्यों सावित्री करी सत्यवान की, ज्यों आपां ही कर सकां बेणो, तो करनी चाहिए। भगवान को प्रार्थना करो, हर दम हाथ जोड़ के करो कि हे भगवान, बड़ पीपल थाने सींचां, तो म्हारे घर में संपत्ति दो और पति की लंबी आयु करो, बेटो जवान हो तो बेटे की लंबी आयु करो और घर में संपत्ति दो। सब जको भी परिवार में घरे हुवे, बा घर में सुख संपत्ति दो। तो यूं आपणे के है, वट सावित्री को व्रत इतो सत्यवान और इतो सत को व्रत है, तो आपणे घर में सुख संपत्ति हो जाए। आ व्रत की पूजा विधि बेणो देणो लेणो करियो, कोई भेन सुवासणी बिन दियो, दक्षिणा ना भूलियो बेणो, जरूर दियो। कथा सुणो, की कोनी सुणो, बिन 10 रुपया जरूर दियो। ब्राह्मण के घरे तो भाई थाली में दे ही स्यो बे में तो, पर कथा कोई और ही भेन थाने कह दिया बैठी हुवे, तो आपके पूगे चे 5 देवो ते 10 देवो, कथा सुणने को नेम हुवे वो आपां ने फल मिल जाए, बिन देणो चाहिए, 10 रुपया देवो। आपकी इच्छा हुवे बी इता ही देवो, कोई जरूरी कोनी है बी 100-50 ही देवो, तो आपकी इच्छा हूँ देणो चाहिए, तो आपां ने फल मिल जाए, पुण्य मिल जाए व्रत को। कई बार बेणो व्रत की कहण वाली कहानी कोनी हुवे, हर जगह ब्राह्मणी कोनी हुवे, तो हर फोना में चढ़ाएड़ी है, फोना में जदी पहला चढ़ावां के कहानी प्रेम की सुणियो, कोई भेना रे ना जे, प्रेम की सुणियो, म्हाने याद करियो, राम राम करियो, आपणा सागे राम राम ही चालसी और की कोन चाले, प्रेम भाव ही चालसी। प्रेम भाव बढ़ाई राखियो और बेणो एक दिन क्रोध ना करियो, क्यों गुस्से ना होइयो, मीठा वचन बोलियो, कोई कह दे तो गल में आपके छाती पर बात ना लगाइयो। क्यों कोई बात इसी बात कह दे, कोई धनमान हुवे, कोई गरीब हुवे, कोई भली मोटो हुवे, कोई सुतान हुवे, कोई या कर ले भी मैं सुण और को जगो, तो भी इसी बात कह दे कड़वी, तो सीधी के घाव ही कर दे। तो बा बात ठेस ना लगाओ, इन्ने पार काढ़ो और मन में राम राम करो। का बात मेरे काळजा छाती पर नी लागणी चाहिए, दूर हो जानी चाहिए। तो भगवान आपणे, भगवान को नाम ले, सब कुछ ही संकट कट जावे। तो क्रोध कोन करस्यां आपां, आछी प्रेम भाव बढ़ाई रखस्यां, राम को नाम लेस्यां, भजन भाव करस्यां बेणो, चार भेना रल गए तो घर में सुख संपत्ति हुवे, आपां ने ध्यान ही कोन लाग जाए, चमत्कार हिस्सो कर दे कि आछो घर में कियां सुख संपत्ति हो जाए। जन के करे नी कि दियो लियो आडो आ जाए, वो दियो लियो आडो आ जाए, घर में सुख संपत्ति हो जाए। एक दिन में के हुवे आपणे कोई तो भाई भोजन को यूं को कोई नियम कोनी, कथा सुन गई आगे 12 बजे बाद में ही खा सके, कोई 5 बजे ही खाओ, कदी खाओ, दिन खड़े पहला पहला, क्यों इनको कोई चंद्रमा तो उगे कोनी, दिन खड़े खड़े ही इनको भोजन कर लियो, मीठो भोजन खाओ। 20 दिन घर में कोई लसण प्याज यो ना खाओ, क्यों लसण प्याज यो पुण्य कोनी हुवे, धर्म कोनी हुवे। और आपका मीठो भोजन खाओ, कोई आपने दान करो तो हाथों करो, गौवां ने देवो छूतो फल देवो, गौवां ने हरियो गेरियो, चिड़ी कागला कोई हुवे तो मीठो बाने कोई पानी दियो, गुड़ घोल के थोड़ो सो पानी दियो, के बाने लू कोन लागे बेणो। आ चीज की थे ध्यान करे करो। हर घर में हुवे, कई दिनों देख लिया क्यों चिड़ी कागला बापड़ा पानी पीजे बी में ना जे, तो बीम कुछ कमोदरी सी जम जे, तो बिन थोड़ो सो ध्यान और सुनो दोगे, पानी को पुण्य जरूर करी करो। ओई चालेगो, जेठ को महीनो है, या ना सोचो के बट सावित्री वाले दिन ही पानी घाला, टेम लागे नी जदी दबादब दिन के दिन के न्हाया अर आपके बड़ पीपल ने सींच्या। थोड़ो सो हुवे जिको चंदन को तिलक कर दियो, रोली मोली थोड़ी चढ़ाइयो, कोई धूप ही करियो के हे भगवान, मैं इतनी पूजा होसी, म्हारे घर में काम है, म्हाने सुख संपत्ति दियो, जितो टेम है जितो मैं कर दियो। के भगवान के हाथ जोड़ के मन में ही सिंवरस्यां, पाणी घालियास्यां नी, तो वो ही होसी। आपणे परिवार में कोई बूढ़ा है, बडेरा है, पैतरिक है, जवान है, बहू है, बेटी, कोई भी कोई गेड़ो है, तो बाने वो ठंडो पाणी मिल जाए तो आपणे पर छत्र छिया राखे और आपणे घर में सुख संपत्ति हुवे और घर में कोई झगड़ो कोनी हुवे। आ बेणो बट सावित्री की पूजा विधि बड़ मावस की है। आ थे प्रेम हूँ करियो, ध्यान हूँ करियो और ध्यान हूँ सुणियो। बेणो सुण के आच्छी तरिया पूजा विधि आराम हूँ करियो। और सारी बेना कोई मिल के जाइयो, मिल के जाया आनंद भी आवे और ध्यान भी हुवे और पूजा भी बढ़िया हो जावे है। क्यों आरती हो जाए, कहानी सुणियावां। करके वीडियो लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करनो ना भूलियो। सब सारी बहना ने बड़ मावस की राम ही राम। जिसो सावित्री ने सत्यवान ने सत दियो, बिसो सब ने दियो। कहता ने सुणता ने हुंकारा भरता ने जय श्री राम, जय श्री राम।